दे। कतका रुपया? 50? अउ कम करवाना है। पूछ तो, करही त नहीं। वाह दे। वाह दे, वो कई जबरदस्त टाइप के एकदम सरप्राइज दे दिस किशन भाई हा। एकदम अचानक में आ गए। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मोर चैनल पाटन व्लॉग में आप सभी के बहुत बहुत स्वागत है। अउ संगवारी हो, एती कोन है देख सकते हो, हमर मिस्टर जी वो भी गाड़ी चलात हवे। जय जोहार, जय छत्तीसगढ़, मोर जम्मो संगवारी मन ला। संगवारी, आज के वीडियो मतलब नॉर्मल टाइप के नहीं होने वाला है। काबर आज के वीडियो में संगवारी हमन सेवा भावना से वीडियो बनात हन। काबर संगवारी, वो गर्मी के दिन बहुत ज्यादा आ चुके हैं, बहुत ज्यादा हे रिसे, समस्या रिसे गर्मी के, तो हमन कुछ अभियान चालू करन, ओकर बारे में मेघा आप मन ला बताही। त संगवारी हो, आप मन हम एक ठक वीडियो डाले रहे हो कि आंगनबाड़ी में पानी के समस्या, मतलब हमर गांव पूरा पानी के समस्या ह रहिस हे। त ओमा सब, मतलब आसपास के मन, बहुत झक मन ह कमेंट करे रहिस हे कि हमरो साइड पानी के समस्या है दीदी करके। त वही समस्या देखते हुए संगवारी हो, हमन एक ठक अभियान स्टार्ट करत हवन। अउ आज हमन ओकरे कुछ काम से जात हन संगवारी हो। अउ कल से हमन ह जो अभियान है ओला हमन स्टार्ट करबो। अउ हमन ह गांव गांव जाके हमन ह जो प्याऊ पानी, हमन ह मटका प्याऊ घर कथे। हाँ, प्याऊ घर जी, प्याऊ घर। ओकर बर हमन सामान कुछ कुछ खरीदे बर जात हन। ओ मटका हमन ह खरीद चुके हन, आप मन के भैया गे रिहिस हवय खरीदे बर। संगवारी हो, एती देख सकथो, मटका मन मस्त मन ले बर आहन। संगवारी हो, देख सकथो, एती मतलब अउ हे एती मटका, एदे बहुत सारा। अउ ये मतलब कुम्हार के घर हे संगवारी, मैं ग्राम बेल्हारी में आया हूँ अभी मटका ले बर। वीडियो बना के देख तो प्रचार होही। तो संगवारी हो, एती पूरा ये सीधा फेसबुक, यूट्यूब में सब जाही। तो संगवारी हो, देख सकते हो, ये इतना बड़े बड़े साइज है मटका के अभी। ये बड़े बड़े साइज है मटका के, एला हमन अभी लेगत हन। हाँ, वो ये संगवारी हो, ग्राम बेल्हारी में इनकर मटका मिलथे। का नाम से भैया आपके? नवल किशोर प्रजापति। हाँ, नवल किशोर प्रजापति के नाम से संगवारी हो, देख सकथो। अउ आप मन सोचत हो कि अत्ता जल्दा, मतलब, एहा गाड़ी कैसे चलात करके, त थोड़ा बहुत और ठीक लगिस हे, त हमन ज्यादा दूर नहीं जातन, हमन ह यही पड़ोस के गांव ही जाथन, हमन ह सामान खरीदे बर, तेकर वजह से एहा गाड़ी चलात हवे, बाकी हमन ह इतना दूर ट्रैवल अभी नहीं करन ना जी। हाँ। अउ संगवारी हो, हमन ला ना, मतलब, गर्मी में सब चीज ना अभियान, मतलब, जैसे कि गाड़ी, मतलब, गाड़ी या कुछ भी जात रही अउ रोड में यदि पानी प्यास लग जाथे, कई झक मन ह बहुत समस्या रहिथे, अउ गाँव में पानी बहुत समस्या रहिथे। हमर गाँव तो ऐसे है कि ना, ना बोरिंग चले, नहीं चले, पता है पानी कितना समस्या है। वही सब ला देखते हुए हमन ह ये अभियान ला हमन ह चालू करे हन। अगर आप मन भी जेमन ह करना चाहत हो, आप मन कर सकत हो, काबर कि यह बहुत अच्छा काम हरे संगवारी हो। हमन ह मतलब ना वही आंगनबाड़ी वाला डाले रहेन, ओकर से हमन ला चीज ह मायने में ना जी। अभी कहाँ जात हन हमन? अभी हमन ह जात हन रानी तरई। काबर? काबर कि ना हमन ला बनवाना है बैनर। तो संगवारी हो, एक बैनर होना चाहिए, काबर कि आदमी मतलब पता लगे कि हाँ प्याऊ घर है करके। त हमन मतलब प्याऊ घर के नाम से एक बैनर बनवाए ल जात हन, अउ बहुत अच्छा बैनर रही, जेमे मतलब मोर कोशिश ऐसे है संगवारी हो कि ना हर गांव के सरपंच जी से जाके मिलऊं, हर गांव मतलब हमारे आसपास के जितना गांव है संगवारी, मोर एक गर्मी भर पूरा मतलब मैं वर्क करे के सोचे हूँ, एक गर्मी भर ना मैं एसी कूलर के हवा में ना रह के लोग मन के सेवा करे के सोचे हूँ। काबर कहीं ना कहीं संगवारी हो, अतना बड़े हादसा से निकले हो, तो मोला ऐसे है कि मोर पुनर्जीवन होए ना, मेघा, पुनर्जन्म होए। हाँ। त वो सब ला देखते हुए संगवारी मैं मानव कल्याण के लिए एक अपन एक कदम बढ़ात हूँ। और संगवारी मैं सिर्फ अपन मोर इतना काम रही कि एक कदम बढ़ात हूँ, जेमे मैं अपन मटका प्रोवाइड करूँ, मतलब जगह तो बाकी पूरा मतलब सामान वगैरह मैं प्रोवाइड करूँ, बाकी आगे के काम रही वो सरपंच जी अपन देख रेख में करवाही गांव वाले मन बर। अउ संगवारी हो, ए चीज के शुरुआत हमन अपन गांव, हमर सुंदर ग्राम टेमरी से करने वाले हन, जो कि कल से हमन ये करबो। सरपंच जी से हमन बात कर चुके हन, अउ सरपंच जी ह भी बोलिस हे कि आप मन ह बहुत अच्छा काम करत हो, अउ ये सब काम संगवारी हो, मोर कहना है कि आप सबो झक ला करना चाहिए। कैसे जी? हाँ। अउ संगवारी, ये वाले वीडियो ला ना आप मन पूरा देखो, हमारे ये पूरा सीरीज बनही भाई, छोटे कम नहीं बने, बहुत लंबा सीरीज बनही, मतलब 15-20 एपिसोड के। त आपसे रिक्वेस्ट है संगवारी, नॉर्मल वीडियो, नॉर्मल व्लॉग मन ला त आप मन खूब मया दुलार देथो, लेकिन मोर कहना है आप मन ये व्लॉग ला भी अच्छा मया दुलार दो, ताकि ये वीडियो से जितना भी व्यूज आही, जितना भी हमन कमाबो, अर्निंग करबो, वो सब ला हमन मानव सेवा में लगा सकन। कैसे मेघा? हाँ। संगवारी हो, देख सकथो, अभी मेघा लेवत हे चुकी। संगवारी हो, पैसा सकेलहूँ त रानी खा लूँ। वाह रे, बहुत सा हे सौं के संगवारी हो, देख सकथो, नान नान चुकी हे रे। मैं वाला ले लूँ, लेकिन जब भरही ना तब। ये बड़े जान हे लेकिन। नहीं, तही हम सकेलहूँ मैं। ऐसे? ठीक है संगवारी हो, देख सकथो, अभी बाजार आ रहे हैं रानी तरई के, तो गुपचुप उपचुप खा ली, सब चुकी लेथे दे। कतका रुपया? 50? हाँ, घाटा है। अउ कम करवाना है, कुछ तो करहित नहीं। कम नहीं करत बाबा। वाह दे। 10 रुपया कर ना। चल 10 कर दे, चल 40 दे। ए दे। त संगवारी हो, देख सकथो, कुछ इस प्रकार से 10 रुपये भी कम करवा लिस मेघा। कैसे मेघा? ए होथे बार्गेनिंग। त संगवारी हो, आज के काम कुछ ऐसे कि फ्लेक्स बने में समय रहिस हे, ओकर वजह से मतलब थोड़ा से रुक गया हूँ। खैर, अभी मैं घर आ गया हूँ और काम ला कल करबो हमन ह। कैसे मेघा, का बनात हस? मैं हाँ आज मतलब वही सब्जी खा के एकदम बोर लगत हे, त थोड़ा आलू बड़ी के सब्जी खाए के मन लगे। आलू बड़ी? हाँ। बड़ी में प्रोटीन रथे, सुने हो, सही बात है? हाँ, सही बात है। हमर आंगनबाड़ी में तो मतलब वही आलू जोड़ी बनथे, हरा सब्जी नहीं बनथे। हाँ। लेकिन मतलब काहे कि ना डेली डेली वही सब्जी खाबे ना, थोड़ा हट के भी बीच बीच में खाना चाहिए। अरे, वो सरकारी बड़ी के नाम से फेमस है, पता है, सोयाबीन। हाँ, सोयाबीन तो काबर गवर्नमेंट सबसे ज्यादा हर जगह वही ला वो करथे ना, भेजथे। काबर मस्त रहिथे ना, तेकर सेती। हाँ, सबसे ज्यादा ताकत रहिथे ना, प्रोटीन रहिथे, वो बहुत सारा वसा का का मिलथे, मतलब मोला उतना पता नहीं है, लेकिन अउ संगवारी हो, आप मन के भैया के मतलब ना एक हफ्ता, मतलब एक हफ्ता अउ 2 दिन हो गए हे, मतलब एकर सिर के लगे रहिस हे, त एकर बाद से वो का का मतलब खाना पीना में अगर कुछ ऐड कर सकथन त आप मन मैं अब टमाटर वाला सब्जी खा सकत हूँ, मैं खाता हूँ इसे। कैसे? आप संगवारी मन बताही। अउ संगवारी हो, आप मन ला बताओ ना, मोर खाना बनाए बर कौन सिखा हे? हाँ, कौन? सिखा हे? पहला सब्जी के बारे में बता रहे हैं कि नहीं बता रहे हैं? पहला सब्जी संगवारी हो इतना थर्ड क्लास बना के खवा रही है, मतलब एकदम बेकार टाइप के। का सब्जी खवा रहे हैं? केला अउ आलू के सब्जी। हाँ, केला अउ आलू, जेमे हल्दी वल्दी कुछ नहीं लगे, नमक वमक, सिर्फ मिर्चा बस के टेस्ट रहिस, अउ काकरो नहीं। काबर कि संगवारी हो, मैं अपन घर में कुछ काम नहीं करत रहे हूँ, मैं सिर्फ अचानक से रोटी बनाऊँ, मोर मम्मी बनाए, और मतलब मैं कामेच नहीं करत रहे हूँ, मैं यहाँ कहीं भी। और ओकर बाद सीधा मैं मिल गया हूँ का तोला। और मोला ऐसे हस्बैंड मिले संगवारी जी में, कामेच को मोर जिंदगी का। हर किसी के लाइफ में रहिथे भाई, ऐसे नहीं बोलना चाहिए। लेकिन अब मैं ठीक है। चलो संगवारी, आप मन ला मैं दिखात हूँ। अउ का बनाऊँ? मोर मेघा व्लॉग बर भी बनानी यार। बनाहूँ ना, एकर मेघा व्लॉग ला सब्सक्राइब करो संगवारी, मेघा व्लॉग बस लिखो, आ जी चैनल है, कैसे? वीडियो बनाए बर आईफोन नहीं रहे, चल, चुप संगवारी रहो। हो। कुछ नहीं है, नहीं, वो नहीं बोलना है। संगवारी, आप मन ला ना मैं दिखाना चाहत हूँ कि संगवारी हो, कई जबरदस्त टाइप के एकदम सरप्राइज दे दिस किशन भाई हा। एकदम अचानक में आ गए। भाई मन पीजी में रथे का तोर साथ? नहीं है पीजी में, ये मोर सर हरे एनएसएस वाला। अच्छा, सर हरे, हाँ, ठीक, ठीक। और ये मोर महू साइंस कॉलेज पढ़त रहूँ ना, तो महू एनएसएस में जुड़े रहूँ। अच्छा, कब की बात है? 2019। 19, पारसमणि बैच, पारसमणि सर के बैच। हो सकथे। पारसमणि सर के, गुलशन सर के बैच। संगवारी हो, फाइनली किशन भाई अउ आय रिहिस, सर मन से भी मुलाकात करके बहुत बढ़िया लगिस हे, है ना? हाँ। हमन ला बहुत अच्छा लगिस हे। अब अमन भाई बहुत जल्दी ठीक हो गया, अब एकदम तगड़ा तगड़ा व्लॉग देखे आप मन बिल्कुल अपन स्वास्थ्य के ध्यान संगवारी हो। अउ का कहिथे भैया अभी बिल्कुल, बिल्कुल। मोला मतलब देखे ला रहिस संगवारी हो, गाड़ी से वो हो गए करके, तो का बोलत रहे किशन? अभी भैया के कुछ समाज सेवा काम कराने वाला है भैया, वो आप मतलब व्लॉग में देखे बर मिलही। बिल्कुल, बिल्कुल। बता देते हैं। भाभी जी बहुत अच्छा चाय बनाए, जैसे मतलब ना जो मन रहते ना बहुत प्रफुल्लित हो गए, आनंद आ गया, मतलब मजा आ गया। ठीक है संगवारी, एती आप मन ला दिखाए छो मैं हा, कल बहुत कुछ, बहुत कुछ बड़े होने वाला है। ओकर साथ एक सीरीज तैयार होने वाला है, सीरीज भी हम बनाबो, आप मन ला देखे बर मिली। कैसे किशन? हाँ, कैसे तक छू? ठीक है, वही संगवारी हो, मोर लइका मस्त सुसुटा गए अभी। त चल, व्लॉग ला बंद कर दे मेघा। अभी बार मोला पूछाते ही नहीं तो। वाह। चलो ठीक है संगवारी, आज के वीडियो कैसे लगिस कमेंट करके बताओ। त मिलथन नेक्स्ट, मतलब कल मिलथन जबरदस्त टाइप के व्लॉग में। त जय जोहार, जय छत्तीसगढ़।